Lord, Praise God. praise the Lord, Praise the Lord. praise the Lord, brother, Praise the Lord. praise the Lord, Praise the praise Lord. the Lord, praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. मागण्याद्वारे आम्ही स्टार्ट करूया आईची मीटिंग. Okay, praise God. मगळा बापा या वेळा खातीर तुका अर्घ असताना आयच्या या वेळा खातीर तुका अर्घ दिता बापा. तुझ्या परिमित त्या कृपा खातीर तुझ्या मोगा खातीर आम्ही अर्घ दिता. तुझो मोग तो वर्णूक जायना तितलो मोग जावन आसा. थँक्यू होली स्पिरिट. पवित्र आत्म्या तुका अर्घ दिता. या घडये पवित्र आत्म्याचे शिक्षण तुझ्या संपूर्ण जावन तुझ्या कंट्रोलाक हाड घे. आणि तू आमकां शिकय, कित्याक तू आमचो शिकोवणदार जावन आसाय. तू आमचो मजतदार जावन आसाय. या क्लासीन कितें हांगासर जाय शिकोवंक ते आमकां बऱ्या तरान शिकोवंक तू आमकां हेल्प कर. तशेंच ह्या क्लासीन कोण पुरा अटेंड जाताय आसात वा युट्यूबार पळोवन आसात, मुखल्या दिसांनी कोण आयकोन आसात, हर एकल्यांक तुका समर्पण करता बापा. कित्याक देवाचे उतार म्हणटा जेजूच्या त्या प्रेझेन्सार गुडो दोंगोर मेळना बरी कर गाता म्हण. वय बापा, तुझ्या त्या प्रेझेन्सार तुझ्या आजारपणांत आम्ही आसतना खंयचेय समस्ये, खंयचेय कश्ट, खंयचेय पिडा वा खंयचेय प्रॉब्लेमान ती हांगासर येवन आसूंक पुरो वा तुझे उतार शिकोवंक येवन आसूंक पुरो बापा. हर एकल्यांक तुका समर्पण करता बापा. एदोळसो ते गुडे दोंगोर मेळना बरी कर गूण आसात. Thank you, Holy Spirit. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Thank you, Abba Father. Thank you, Lord. या मागण्या करता हांव तुझ्या पुता जेजू क्रिस्ता मरिफात. आमेन, Amen. आमेन, Amen. आमेन. Amen. Amen. Praise God. Praise God. Hallelujah. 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 आम्ही Hallelujah. शिकता आसल्या जिबेच्या भासा विशयंत गेल्ले लास्ट मंडे आम्ही शिकल्या. तिथं क्लास आज परत्यान आम्ही कंटिन्यू करूया. त्याचे बेनिफिट आम्ही शिकया आज. आम्ही आमकां कळले आम्ही कशे आत्म्यांत आम्ही परत्यान जल्मल्ली जावन आसात. आम्ही 1 Peter 1:24 आणि 1:23 अंत म्हणटा. वेगी केदाळा आमकां कोणे येवन जेजू क्रिस्ता विशयांत आमकां सुवार्ता परगट केली वा जेजू क्रिस्ता विशयांत आमकां सांगले त्या घडये आम्ही जेजूक म्हजो देव, म्हजो स्वामी, म्हजो सोडवणदार आम्ही स्वीकार केले. त्या वेळा पवित्र आत्मा आमचे भितर आयलो आणि आम्ही आत्म्यांत नवी जावन आसा. आम्ही आत्म्यांत नव्यान जल्मल्ली जावन आसा. आम्ही बॉर्न अगेन नव्यान आमच्या आत्म्यांत आम्ही जल्मल्ली जावन आसा. प्रेज गॉड. Praise हालेलुया. God. Hallelujah. 1 Peter 1:20 आमकां ऑलरेडी स्क्रिप्चर गोत्त आसा. आम्ही एक अविनाशी त्या बी आतावन आम्ही एक्चुअली जल्मल्ल्या विनाशी बी आतावन आदामान केल्ल्या त्या पथका निमती आमकां हर एकल्यांक ते पथक आयला आनी तांतू आम्ही जल्मल्या. जाल्यार केदाळा जेजू क्रिस्त ह्या संवसाराक त्या जेजू क्रिस्त मात्र अविनाशी त्या बी आतावन तो जल्मलो आणि आम्ही केदाळा त्या जेजूक आम्ही स्वीकार केले. तेदाळा आम्ही बॉर्न अगेन जाल्या. प्रेज गॉड. हालेलुया. थँक्यू जीजस. आता सांगचे जाल्यार आमकां गोत्त आसल्या भाशेंत आम्ही मागता. आता कोंकणी जावंक पुरो, इंग्लिशान जावंक पुरो, हिंदी जावंक पुरो, मराठी जावंक पुरो, अशे दुसऱ्या दुसऱ्या लँग्वेजान आमकां जाय आसल्या त्या लँग्वेजांत आम्ही मागता जाल्यार आमचे प्राण म्हळ्यार आमचो मौन आम्ही उपयोग करून आम्ही मागता. प्रेज गॉड.
पैकी पै- आमचे पै- मौन आम्ही उपयोग करता ही भास आम्ही केदाळा शिकल्या एक लहान असताना आम्ही शिकली वा दुसरी दुसरी लँग्वेज जाल्यार आमची मायभास कोंकणी आम्ही लहान असताना शिकून आयल्या वा दुसरी दुसरी भास आम्ही इस्कालाक वेताना आम्ही थंय शिकल्या केदळा आम्ही मागच्या या हर एक घडये वा हर एक घडये आम्ही खंयची भास ती उपयोग करता ती भास आम्ही मागची आमकां गोत्त आसल्या भाशेंत आम्ही मागता जाल्यार आमचो प्राण आम्ही उपयोग करता तशें हे आमकां गोत्त आसल्या भाशेंत आम्ही प्राण उपयोग करून मागता गे तशेंच देवाच्या संगता संपर्क दवरून देवाच्या संगता संपर्क दवरून परत्यान जल्माल्या म्हळ्यार नव्यान जल्माल्या आत्म जावन आसच्या आमकांय आत्म जावन आसच्या देवा लागीं संपर्क करूंक पवित्र आत्म्यान कोणे बॅप्टिझम खाण गेला त्या पवित्र आत्म्यान दिवची भास जावन आसा ही जिबेची भास ही नवी भास प्रेज गॉड हालेलुया हर praise जाले की God. कशें आमी मनांत मागता मनांत मागतना कशें एक भास आम्ही उपयोग करणं मागता मनांत मागता आसतना तशेंच आत्म जावन आसच्या आम्ही परत्यान जल्मल्या नव्यान जल्मल्या आम्ही देवा लागीं आत्म जावन आसच्या देवा लागीं मागोवंक आमकां एक भास दिल्या ती भास जावन आसा जिबेची भास प्रेज गॉड हालेलुया Praise God. ताका Hallelujah. म्हणटा आमी अन्य भास वा जिबेची भास वा नवी भास म्हणटा प्रेज गॉड केदाळा Praise म्हळ्यार ती पवित्र आत्म्यान दिल्ल्या उतराद्वारे आम्ही मागता पवित्र आत्म्यान खंयचे ते उत्तर आमकां दिले वा खंयचे वर्ड दिले खंयचे एक काले म्हणटात ताका एक वर्ड आमकां दिले त्या उतरा प्रकार आम्ही ती ऑपरेट करता त्या उतरा प्रकार आम्ही उलयता ती पवित्र आत्म्याच्या सक्तेतावन आम्ही उलोवची ती भास जावन आसा प्रेज गॉड आता Praise ताचे God. बेनिफिट्स तांतू जायते बेनिफिट्स आसात आम्ही केदाळा चड चड ताचे बेनिफिट्स आमी शिकता गे तांतू आमकां आमकां चड आणखी काले म्हणटा आमकां मस्तो आशा जाता आणखी चड आमी जिबेच्या भासांनी उलयचे आमी टायम वेस्ट करूंक नजो आमकां जायतो टायम मेळटा 24 hours आसा 24 hourसांत आम्ही आमचे काम करतना गे आम्ही जर्नी करतना गे आम्ही ऑफिसाक येताना गे घरा येताना गे पाठी येताना घरांत काम करतना वा 24/7 ताका टायम लिमिट ना कंटिन्युअस आम्ही आमच्या बापा लागीं आमकां उलोवंक दिल्ली ती भास जावन आसा आमच्या बापा लागीं आमी ताची भुरगीं जावन आसात आमी ताची मोगाची भुरगीं जावन आसात आनी आमकां मोगान आमच्या बापा लागीं उलोवंक दिल्ली ती भास जावन आसा प्रेज गॉड Praise हालेलुया God. ही भास Hallelujah. आमी आमी उलोवंकूच आसा हर एकल्यांक ही दिल्या आमी लास्ट क्लासीन पळयलां हाजे विशयंत हर एकल्यांक ताका ओली आसा जे वा हांवें व्हडलो एक म्हाका नांव आसा जे व्हडले एक हांव व्हडले प्रिचर जायचे वा व्हडलो काले म्हणटात एनॉयंटेड पर्सन जायचे ते खंयचेय ना ताका हर एकल्यांक कोण जेजू वयर पातयेनी दवरले तांकां हर एकल्यांक ती उलोवंक दिली आमी मार्क 16:17 एक पटी काडया ब्रदर कोण बायबल शो करतात रॉकी ब्रदर आसा प्रेज गॉड Praise God. हे स्क्रिप्चरार एकल्यांक गोत्त आसा जाल्यार कित्याक हांव परत्यान शो करया म्हळ्यार आमी मस्त जाणां नवी आसा तांतू आमकां आसा गे ती भास म्हणल्यार डाऊट आमकां आसा आमी उलयत गे वा आमकां दिल्या गे ती कोणे जेजू वयर पातयेनी दवरल्या कोणे सत म्हणला जेजूक म्हजो देव म्हजो सोमी म्हजो सोडवंदार म्हण कोणे सत म्हणला हर एकल्यांक ती उलोवंकूच आसा उलोवंक दिल्यास ती आमचे भितरच आमी आमचे भितरच ती आसा लास्ट क्लासीन ती आमी पळयलां हें वासा जो कोण सत म्हणिना ताचेर केसीचे फर्माण पडतले सत म्हणटल्यार
असल्या सराची पदवी मेळटली. प्रेज गॉड. मुद्दाम ते देऊसा सोडयतले, नव्या भासांनी उलयतले. प्रेज गॉड. कोण सत म्हणतात ती अर्री नव्या बसांनी उलयतली. अर्री एकल्यांकी आसा ह्या विशयान मस्त जणांक डाऊट आसा. मस्त जाणां उलयनासतना तांकां येवून आसता खंयी एक रिट्रेटाक ती अटेंड जाल्ल्या टायमार ती तांकां ती गिफ्ट ऑपरेट जावन आसता जाल्यार ती उलयनासतना हे काले वा ही सैतानाची भास गे. थोडी आमकां रॉंग शिकोवन दिवन सांगतात तुमी उलोवंक ना, ताका उलयचे जाल्यार तुमी कितले गी घंटे बसाचे, मागण्यार बसाचे, तुमी तितले क्लियर आसाचे, तुमी तितले ओली आसाचे. त्या देखून ते गिफ्ट ते काले करतात ते एक तांणी ऑपरेट करनासतना तांतू ती ऍक्शनांक घालिनासतना कालें करतात ती लिपोवन दवरनासतात, तांचे भितरच लिपोवन दवरनासतात. त्या देखून हांगा म्हणटा कोण सत म्हणतात तांणी अर्री एकल्यांनी ही भास उलोवंकूच आसा आणि ही बापा लागी आमच्या बापा लागी उलोवंक ताच्या मोगाच्या भुरग्यांक ताच्या भुरग्यांक दिल्ली भास ती. प्रेज गॉड. हालेलुया. त्या देखून आमी अर्री एकली ही भास पवित्रात्म्याद्वारे उलोवची जावन आसा. पवित्रात्म्याद्वारे खंयचे वर्ड आमकां येता ते दाळ आमी ती उलोवची जावन आसा. आमकां सैतान मस्त टॉट्सान घालता ही उलयतना ही तुका न्हय, तू खंयच्या भाशेन ते मागणे कर नासाय, ही तुवें उलोवची न्हय. सैतान अशे मस्त टॉट्स आण घालतात. त्या टायमार तुमी सांगाचे ना हांव म्हज्या बापा लागीं हांव उलोवन आसा, म्हाका ही म्हज्या बापा लागीं उलोवंक दिल्ली भास जावन आसा. इमिडिएट तुमी ते उतर सांगाचे ते तुमकां ते टॉट्स येताना. केदाळ तुमकां प्रॅक्टीस जाताना येना, स्टार्टींग दिसतानी येले पुरो टॉट्स येता. इवन म्हाकाय आयिल्ले तशे हे काले खंयची भास ती उलोवची, ही भास कोणी उलयना, कोणी आसतात कोणा म्हाका वा कोणी काले म्हण ती उलयताना. सैतान अशे नाका जाल्ले पुरो टॉट्सान घालता. त्या टायमार तुमी सांगाचे ना म्हज्या बापा लागीं हांव उलयतना आत्मीक संवसारार बापान खंयचें काम करून दवरलां त्या हे घडये कार्यगत जावचो टायम. त्या देखून सैतानाक आमी इमिडिएट धांवडायचे. आमच्या मनांत ताका खंयचेय ते आण घालिनासतना आमी कंटिन्यूअस देवाचे उतार कितें सांगता तशें आमी ती उलोवंक जायचे. प्रेज गॉड. हालेलुया. हालेलुया. त्या देखून आमी जिबेची भास म्हळ्यार परत्यान हांव सांगता आमच्या बापा लागीं ताच्या भुरग्यांक उलोवंक दिल्ली भास जावन आसा. कोणें पवित्रात्म्याद्वारे बॅप्टिझम खाण गेला तांणी उलोवची ती भास जावन आसा. आनी एक ही फ्री गिफ्ट जावन आसा, धर्मार्थ एक देणे जावन आसा. आनी ही भास बापा लागीं पवित्रात्म्याद्वारे उलोवची जावन आसा, पवित्रात्म्याद्वारे येवचे जावन आसा. प्रेज गॉड. हालेलुया. त्या देखून आमी अर्री एकल्यानी पवित्र आत्मो आमचे भितरच आसा. पवित्र आत्म्याक आमी स्वीकार केला, पवित्र आत्मो आमचे भितरच आसा. आमी पळया ऍक्ट्स 1:8. पूण तुमचेर पवित्र आत्मो येतलो तेन्ना तुमकां बळ मेळटले. उपरांत पण तुमचेर पवित्र आत्मो येतालो ते दाळा तुमकां बॉल मेळटले. नेक्स्ट वास ब्रदर, मागीर हांव कंटिन्यू. उपरांत जेरुसलेमांत सगळ्या जुदयांत आनी समारियांत आनी संवसाराच्या पोंतांतावन पोंत पर्यंत तुमी म्हाका साक्ष दितल्यात. केदाळा पवित्र आत्मो तुमचे भितर येता ते दाळा तुमकां बॉळ येता. बॉळ म्हळ्यार कितें अर्थ? बॉळ म्हळ्यार पावर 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 म्हणटात. वैगी ते कितें जाता पोरणे आसले नवे करता, नवे जावन ते बदलावन करता. आमकां केदाळा बॉळ येताना म्हळ्यार ते एक सखत ती एक बॉळ ते एक पावर आमचे भितर येताना कितें पोरणे आसा ते नवे जावन परिवर्तन करचे जावन आसा. एक फलितांश हाडटा ते, एक फलितांश हाडचे एक सामर्थ्य ताका आसा. फॉर एक्झाम्पल सांगचे जाल्यार आमी करंटाक आमी पळोवंक गेल्यार आमी एका रुमाक गेल्ले, हांव लायट ऑन करतना कितें जाता ते एक फलितांश येता, तो काळोख आसलो उजवाड जाता. वैगी
वय आसा वय दीस कडेन आं केदळा तो आमी लायट ऑन करतना काळोख आसुल्लो उजवाड जाता. थंय उजवाड येता वैगी वय म्हळ्यार ती स्विच ऑन करतना म्हळ्यार एक रिजल्ट थंय आयले वैगी वय तेंत जावन आसा बोळ म्हळ्यार एक फलितांश हाडचे जावन आसा केदाळा पवित्र आत्मो आमचे भितर येताना हांगा हांगा देवाचें उतर कितें म्हणटा परत्यांनी एक फर्स्ट लायन ब्रदर पूण तुमचेर पवित्र आत्मो येतलो तेन्ना तुमकां बोळ पवित्र मेळटलें. पवित्रात्मो येतालो पवित्रात्मो येताना तुमकां कितें जाता बोळ येता म्हळ्यार आमचे कितें आदले सायबाई आदले खंयचे आसा ते हर एक नवे जावंक शकता हर एक नवें जाता एक फलितांश हाडता एक रिजल्ट थंय हाडता प्रेज गॉड हालेलुया आतां तसो पवित्र आत्मो थंय आसा पवित्र आत्मो आतां आमचे भितरच आसा आमी आतां पवित्र आत्म्याच्या त्या सक्तीन आमी भरल्या आतां शिसा सांगाताय जेजू शिसा सांगाता आसलो वैगी शिसा सांगाता तो चलतालो तांकां अधिकार दिले पिडा गुण करचे अधिकार दिले आनी तांणी पळयलें ते अद्भुतां ती दोळ्यांत पळयली आनी कितें जाल्ली ती जेजूक कुर्सार मारचें तांणी पळयलें वैगी आनी ते शीस कितें जालें भियोन खंय वचोन लिपोवन रावले ते एका अंतू ते वचोन लिपोवन रावले केदाळा ते धांवून वचोन एका रुमांत ते लिपोवन बसोन मागणें करनासले ते दळा ते पवित्र जेजून सांगलें हांव गेल्या उपरांत तुमकां एक पवित्र आत्मो धाडटा आनी ते तुमकां बऱ्याक पडाशें करता आनी तुमकां बरेंच जातालें म्हळ्यार ते दाळा म्हळ्यार जेजू शिसा सांगात आसलो शिसांनी जेजू पळयल्लें ताणें करचें मातकार्य जावं दी आनी त्या शिसांक ताणें अधिकार दिल्लो जाल्यार केदाळा जेजूक कुर्सार मारतात कुर्सार मारतना शीस कितें गेलें भियोन वचोन आमकांय तशेंच करतीत म्हणल्यार भियांत ते वचोन लिपोवन रावले आमी पळोवंक गेल्यार जॉन 20 चॅप्टर 19 अंत आसा गे म्हण ब्रदर मागीर परत्यान येता स्क्रिप्चराक या पयले शीस आनी जेजू सांगता आसले आतां ताचेर वर्ते बेनिफिट्स ताणें आमकां दिला कित्याक आमचे भितर आसा आतां पवित्र आत्मो आमचे भितर आसा त्या देखून आमी देव कशे आत्म जावन आसा गी आमी नीज देवाक त्या देवाक आमी आराधन करता आसतना आमी आत्म्यांत आनी सतांत आराधन करूंक जाय प्रेज गॉड हालेलुया शिसा सांगाता जेजू आसलो वैगी शिसा सांगातात जाल्यार तांकां आत्म्यांतावन तांकां ते गोत्तू नासले ते शारिरीक जावन जेजूक तांणी पळयले आत्म्यांत तांणी अर्थ करून काणयो नासले म्हळ्यार तांच्या त्या स्वाभाविका अंततावन ते जेजूक ते पळयताले तांणी आत्म्यांत जेजूक अर्थ करून काणयोंक तांकां जायनासले त्या देखून ते कितें भियेल्ले ते भियेताले म्हळ्यार जेजूक कुर्सार मारतना ते भियोन वचून धांवून गेले आनी वचून लिपोवन रावले हांगा वाचया आमी ताकाच म्हणटा कार्मेल मायंडेड म्हळ्यार कार्मेल पर्सन म्हळ्यार आमी एक काले म्हणटात मनांत एक स्वाभाविक जावन आमी अर्थ करिये तितल्यांत केदाळा आमी केदाळा ते आमी शारिरीक जावन अशें आसतना केदाळ आमी आत्म्यांत आसता गे आत्मीक जावन आमकां अर्थ करूंक जाता फॉर एग्जाम्पल आमी बायबल वाचतना जावन दी केदाळ आमी आत्मीक जावन हें करता आत्मीक जावन आसूंक जाता आमच्या मनांत आमी वाचता जाल्यार आमच्या मनांत आमी समजून काण घेता जाल्यार वा मनांत आमी करता जाल्यार एक स्वाभाविक जावन आमी करता जाल्यार आमकां कितें जाता कन्फ्युजन जाता वैगी वैगी ब्रदर वय वय त्या दाळा आमी म्हणना तशेंच ते जेजूक कितें डायरेक्ट पळयताले शीस जाल्यार
ते आत्मीक जावन ते हे करिनातले. आमी मुखार वाशी हांये जॉन 19 19 ब्रदर. त्या साईतारा संजेर जुदेवाच्या बियान शीस दारा दांपोनो भितर एकठांय जावन आसले. तवळ जेजू तांचे मदेगात येवन रावलो आनी शांती तुमकां म्हणालो. इतले म्हणून ताणें तांकां आपल्या हातांनी आपले कडवळ दाखयले. सुमयेक देखतस शीस संतोषान भरले. नेक्स्ट 21 वासिजे. 21 वय 2021 परत्यान 22 जेजून परत्यान जेजून तांकां म्हणलें, शांती तुमकां. जशें बापान म्हाका धाडला तशें हांव तुमकां धाडटां. अशें म्हणून ताणें तांचेर स्वास सोडलो आनी म्हणलें, घेया पवित्र आत्म्याक. वयर कर ब्रदर. कोणाची पातकां तुमी बोगसिता ती बोगसतली, जांची पातकां तुमी बोगसिनात ती बोगसूंची नात. वयर कर ब्रदर. पुरो ब्रदर तितलें. ओके ओके. ओके. प्रेज गॉड. हांगा कितें म्हणटा, हांगा आमी 2019 पळोवंक गेल्यार आयतारा दीस कितें केलें ते संजेर शीस सांगाता मेळोन म्हळ्यार जेजूक कुर्सायल्ले पळोवन ते भियोन तें जावन धांवन वचून एका रुमान बसतात आनी तिसरे दीस जेजू जिवंत जावन येता तांचे मदेगात. ते मागणे करनासतालो, ते जेजू येता आनी शांती तुमकां म्हणटा. अशें जाले उपरांत जेजू ताच्या हातांनी ताचे ते कडवळे दाखयता. ते दाळा शीस पातयेतात येसू जेजू म्हण पातयेतात. तांकां पळोवन खुशी जाता. मागीर जेजू म्हणटा, शांती तुमचे थंय आसूं दी म्हण, तुमचे थंय शांती आसूं दी म्हण. मागीर कितें करता, मागीर तो शिसांक ते काय म्हणटात स्वास तो हें करन पवित्र आत्म्यांक तुमी स्वीकार करा म्हणटा. प्रेज गॉड. हालेलुया. तांणी तो पवित्र आत्म्यांक तांणी बसयल्लो तो पवित्र आत्मा. तेंचा आमी लूक 24:49 म्हणटा. तो बसयल्लो तो पवित्र आत्मो शिसांक हें करता आसतना तें आमी पळोवंक गेल्यार परत्यान ऍक्ट्स 1:8 म्हणटा, पवित्र आत्मो तुमचे ते येताना तुमकां बळ मेळटले, तुमकां ती एक सकत मेळटली. आनी त्या सक्ते निमते केदाळा आमचे ते पोरणे कितें आसा ती एक सकत आमचे भितर येताना ते पोरणे कितें आसा आर्येकले वचून सगळे नवे जाता. ते दाळा आमी जेरुजलेमान, जुदेयांत, समारियांत आनी सगळ्या पंथा पोतांनी आमी देवाक साक्ष जावन जियेता. प्रेज गॉड. हालेलुया. हालेलुया. केदाळा आमी ते स्वीकार करतना आमी साक्ष म्हळ्यार देवाक साक्ष जावची म्हळ्यार आमची खाली एकटे साक्ष सांगची न्हय, म्हजी तकली दूख गेली वा म्हाका अशें गूण जाले, आमचे अशें गूण जाले, तशें जालें, अशें जालें, ते न्हय. ताचे वरवीं वर्ते आमचे जिवीत बदलावन जावची साक्ष ही जाय. आमी म्हजे जिवीत पळोवन आमचे जिवितांत येवचे ते फ्रूट पळोवन आनी एकल्यान येवंक जाय. देवाच्या त्या राजाक जेजू विशयान ते आयकूंक जावं दी, जेजू विशयान शिकोवंक. आमचे भितर ते साक्ष आमींत साक्ष जायना जाल्यार तकली दूख, पांय दूख, हात दूख ते जाता, ते ऑटोमॅटीक जाल्यार ताचे वरवीं वर्ते आमचे जिवीत बदलावन जावचे. ही एक साक्ष आमी जावंक शकता. केदाळा पवित्र आत्मो आमचे भितर येताना आमकां हर एकले स्टेप बाय स्टेप आमच्या हर एका विशयान तो आमकां शिकयता. पवित्र आत्मो आमकां शिकयता. त्या देखून आमी पयले आमच्या घरांत आमी साक्ष जावंक जाय. आमच्या भुरग्यांक वा आमच्या घोवाक, आमच्या सासूमांय कोणी आसूं दी घरांत, तांकां आमी पयले साक्ष जाय. आमचे जिवितांत आमचे जिवीत बदलावन जावन, आमचे जिवीत पळोवन वा आमची उलोवची उतरां पळोवन, आमचे कार्य पळोवन वा आमचे कितें म्हणटा आमी कशें चलता त्या हर एक पळोवन ही साक्ष पयले जाता जाल्यार
पहिले साक्स ही जाय आम्ही मागीर आमच्या नेबासांक जावन पुरो आमच्या वाड्यांत आमच्या पिरगजेंत वा आमच्या हर एकांती आमच्या नेबर्सां लागी हर एकांती आम्ही साक्स जावचे मस्त गरजेचे जावन आसा. प्रेज गॉड. आम्ही साक्स म्हळ्यार एक्चुअली आम्ही पळोवंक येता साक्स म्हळ्यार खाली तितल्याकच येता इतले पिडा आसली म्हाका इतल्या वर्सां जावन ही गूण जाली मागीर कितें जालें ते आमी पळयना. ती गूण जाल्या उपरांत आमी कितल्या जाणांक साक्स जाल्या. आमी जेजूक त्या दाळा पळयले इवन समारियेची स्त्री आमी पळोवंक गेल्यार ताका जेजू भेटलो आनी ती जेजू पळयली आनी ती कितें जाली समारियेची स्त्री सगळ्या तिच्या गांवांक ती गेली आनी ती वचून ती साक्स जाली. तशें आमचे जिवीत बदलावन आतां आमी कॅन्सर इलिंग जालें मागीर कितें गेलें मागीर कितें जालें आमी गूण जालें न्ही जालें उपरांत आमी घरांत बसल्या ना केदाळा तो पवित्र आत्म्याची ताकद म्हजे भितर आसता. पवित्र आत्मा म्हजे भितर आसा म्हणलें म्हाका समजून आसा जाल्यार वा पवित्र आत्मा म्हजे भितर रावन हर एका अंतू तो काम करचो आमकां साक्स जावन तो आमकां आमकां एक साक्स प्रगट करूंक जाता. फर्स्ट आमचे साक्स म्हळ्यार आमचे जिवीत बदलावन जावचे जावन आसा. प्रेज गॉड. हालेलुया. ब्रदर काले सांगे की ब्रदर वय प्रेज गॉड सिस्टर. आम्ही साक्स म्हणटाना आमच्या काय म्हणटात भोवती गरजा विशयान उलयता. म्हाका घर जालें काम जालें ताच्या उपरांत आमी काले करता म्हणल्यार सवाल साक्स म्हळ्यार आमचे जिवीत बदलाचे. आमचे जिवीत बदलून हेरांक आमी देवा तयारचे व्यक्ती जायचे. वय देवाचे उतरांत येताना आमचे समस्या परिहार जातात. पूण समस्या परिहार जाल्या उपरांत आमी कितें करता ते गरजेचे जावन आसा. जायते पटी आमी देवात येता खाली आमच्या फायद्या पासत येता. आमचे काम जाल्यार पुरो आमचे पिडा गूण जाल्यार पुरो पूण देव ते अशें ना. ते काय म्हणटात मिरेकल्स एका रिती सांगचे जाल्यार आमी कशें वता वयताना आमची सावळी आमकां सोडून वचनात तशें ते मिरेकल्स जावन दी देवाची बेसांव आमच्या फाटल्यान आसतात. पूण इम्पॉर्टंट काय म्हळ्यार आमचे देवाचे उतर आयकल्या उपरांत वय म्हाका ते गरज मेळ्ळें म्हणजे समस्या परिहार जाले ताच्या उपरांत कशें जियेता ते व्हेरी इम्पॉर्टंट. देवान म्हज्या जिवितांत बरेपण केलां तेच बरेपण हांव हेरांक वांटोवंक शकता हेरांक कसो हांव देवा ते हाडूंक शकता म्हणलें एक सवाल. जायते पटी आमी देवाक आमच्या फायद्याक मात आमी पळय करता देवाचे उतार जाल्यार आमचे काम जाल्यार पुरो न्ही. प्रत्येक जावन देवाचे उतार बसवणीक जाय आमचे जिवीत बदलूंक तेन्ना आमचे मौन जिवीत बदलता तेन्ना मात्र आमच्या जिवितांत देवाचे ते भरपूर जिवीत आमी अनुभव करूंक शकता. आनी देवान दिल्ले ते बरो नमतो ते जिवीत आमकां मात्र न्ही देवाचे उतार सांगता बरो नमतो म्हळ्यार आमकां कोत्ता कशें एका ग्लासार उदक ओतल्यार भरल्यार वयर म्हणटा ओमतल्यार ते पासा जाता. तशें ते जेजू सांगता हांव येयला जिवीत बरो नमतो बाबाक अबंडंट लायफ आमकां मात्र न्ही ते हेरांक वचून पावचे देवाची खुशी. तेन्ना आमी हेरांच्या जिवितांत उजवाड जाता तेन्ना आमच्या जिवितांत लोकांक ते ऑटोमॅटीक पयस येतात. त्या देखून आमी एक प्रॅक्टीस करची खाली आमचो तो फायदो पळोवचो न्ही देवाच्या राजाचो आमी फायदो पळोवची. हेरांच्या जिवितांत आमी देवाच्या उतरांत तांकां त्या समस्या जावन भायर हाडून तांकां देवा तेचे वट्टे काम जावन आसा. कित्याक देवाचे उतार आमकां सांगता आमकां हर एकल्याक देवा ती राज्य करचे मनियारपण दिला म्हणून ते कशें देवान आमकां जेजू क्रिस्ता मरिफात देवा ते राजी केला तसं मनियारपण आमकां हर एकल्यांक दिला. ते आमच्या जिवितांत आमी घडसूंक आसा. प्रेज गॉड. प्रेज गॉड. हालेलुया. वय जिबे आमी शिकोन आसा तेन्ना आमी साक्स जाल्या आमी ही एक साक्स जायचे जाल्यार आमच्या स्वंत प्रयत्नांत जायना. आमी केदाळा चड आनी चड आतां जिबेच्या भाशे विशयांत आमी शिकोन आसल्या वयगी जिबेची भास आमी कितें कशें उलोवचें ते आमकां आतां इल्लेशें समजलें. आतां ताचे बेनिफिट्स आमकां ते अर्थ जायचे जाल्यार ते जिबेची ताचे बेनिफिट्स ताचे खाले उपयोग म्हणटात ताचे बेनिफिट्स आमी पळोवंक गेल्यार आमी पळया तातूंत एक बेनिफिट्स ऍक्ट्स 2:4 म्हळ्यार ताचे फर्स्ट प्रयोजन आमी पवित्र आत्म्यांतय
आम्ही पवित्र आत्म्यात बॅप्टिझम पवित्र आत्म्याच्या त्या उज्यांत आम्ही बॅप्टिझम खाण गेल्या म्हणल्याची एक साक्ष जावन आसा. त्या दाळा आम्ही जिबेच्या बसांनी चड आणि चड उलयतना जिबेच्या बसांनी आम्ही उलयतना पवित्र आत्म्याच्या उज्यांत बॅप्टिझम खाण गेल्या म्हणल्याची एक जिबेची बस उलोवची एक साक्ष जावन आसा. प्रेज गॉड. प्रेज गॉड. हालेलुया. हा हालेलुया. आम्ही ते पळया. ते समेस्त पवित्र आत्म्यान भरले आणि त्या आत्म्यान तांकां दिल्ले वाचा सत्य प्रमाणे परकी बसांनी ते उलोवंक लागले. कंटिन्यू वाचेजी. वय वय ये तेंत ಏನ್ ಬ್ರದರ್ ಧರ್ಮದೂತची ಕೃತ್ಯ 2 ಅಂತ 1 फोर तावन वास वन गे पेंटेकोस्ट 1 तावन 4 वन फोर होय. पेंतेकोस्ताचे परबेचो दीस आयलो आसता ते समेस्त एक सुवातेर सांगाता मेळोन आसले. तेदवा एकसाणे कठीण जड वारे आयलेले बरी मळबार एक आवाज आयलो आणि ते बसून असलेल्या त्या घरांत भरलो. तो वळ तांकां दिसल्यो उज्या सारक्यो जिबो त्यो विंगड विंगड जावन तांच्या मदल्या हर एकल्याचेर वचून रावल्यो. ते समेस्त पवित्र आत्म्यान भरले आणि त्या आत्म्यान तांकां दिल्ले वाचा सत्य प्रमाणे परकी भासांनी ते उलोवंक लागले. प्रेज गॉड. हालेलुया. हांगा देवाचे उतर म्हणटा पवित्र आत्म्यातय पवित्र आत्म्यातय बरताना देवान दिल्लो देवाच्या त्या आत्म्यान दिल्ल्या उतरा प्रमाणे त्या वर्ड प्रमाणे त्या उतरा प्रमाणे आम्ही जिबेच्या बसांनी आम्ही उलयता म्हणून ताका दिल्ल्या त्या सक्ते प्रकार आम्ही एक एकली त्या दुसऱ्या दुसऱ्या भाशेंत आम्ही उलोवंक शकता म्हणून आम्ही पळोवंक गेल्यार त्या दीस शीस एक 120 शीस ते त्या दीस ते एका रूमांत ते मागणे करनासले ते दळा सडन एक वारे आयिल्ले बरी म्हणटात. वारे आयिल्ले न्ही वारे आयिल्ले बरीस एक आयिल्ले दय. परत्यान एक लाईन वास ब्रदर ते 2 आता न्हू. तेदवा एकसाणे कठीण हा जड एकच वारे ताने. आयिल्ले बरी हा मळबार एक आवाज आयलो. हा हा जड वारे आयिल्ले बरे जड वारे पळयल्ले बरे आम्ही पळय तशें न्ही आयिल्ले बरी आयिलो आम्ही पळयला देवाच्या राजांत थोडे पटी सडन देवाच्या राजांत थोडे पटी सडन कान नातल्यांक कान आयकतात दोळे नातल्यांक दोळे दिसतात वा सुमार कार्य जातात वैगी तशेंच ह्या संसारांत थोडे पटी पळया सडन ऍक्सिडेंट जावचे वा सडन दुखीचे त्यो गजल्यो आमच्या कुटुंबात जावन घडचे जावन आसा वैगी सडनली सडन ते जावन आसा सडन ते एक हे जावचे ते दाळा ते कितें जाले तांकां दिल्ल्या वाचा सक्ते प्रमाणे ते उलोवंक लागले ती खंयची कोणे दिल्लो तो आत्म्यान वैगी उलोवचे कोणे आमी केदाळा देवाक जेजूक म्हजो देव म्हजो स्वामी म्हजो सोडवणदार म्हणून आम्ही स्वीकार केल्ल्या टायमार त्या देखून आम्ही हर एकल्यांनी स्वीकार केला वैगी हर एकली आम्ही कोणी स्वीकार करिनातली आसात गे हांगा हांव चिंता हर एकल्यांनी स्वीकार केला कोण युट्यूबार पळयतात तांणी हर एकल्यांनी केदाळा ते पवित्र तो उज्या बरी ते उजो केदाळा आयिल्लो तो आमचे भितर थोडे पटी तो उजो पेटोवन आसता ते पेटोवन आसल्या टायमार म्हळ्यार तो एक फावार तो एक पवित्र आत्म्याचो तो सखत आम्ही तुम्ही पळयला गे थोडे पटी रिट्रेटाक अटेंड करतात रिट्रेटाक अटेंड केल्ल्या एक दीस वा दुसरे दीस रिट्रीट अटेंड केल्ल्या दीस वा घरा येवन दुसरे दीस तिसरे दीस
काले करतात वचून म्हळ्यार सुवार्ता प्रगट करची वा दुसऱ्यांक वचून उतार दी हांवें ते एक डिसिशन काडून घेवन येतात रिट्रीट सेंटरांत. हांवें वचून जेजूचे विशय सांगाचे, थंय जाल्ले अद्भुत सांगाचे, थंय जाल्ले महत्कार्य सांगाचे, अशें थोड्यांक वैगी रिट्रेटाक गेल्ल्या स्टार्टींग दीस ते 1 दीस गे 2 दीस गे 3 दीस गे म्हळ्यार तो पवित्र आत्म्याचो उजो पेटोवन आसता. तो तांकां म्हळ्यार एक थोडे पटी ती समज जाणवाय ना कित्याक तो पवित्र आत्मो आमचे भितर आसा म्हणून जाणवाय नातले वरवीं ते खाल्ले जाता. दीस गेल्ले बरे तो उजो पालोवन पालोवन येता. तो उजो सगळ्यांक उजवाड जावन आसा जे आसलो तो पेटा जे आसलो तो उजो कितें जाता दीस गेल्ले बरी उणें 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 जाता. उणें उणें जावन एक दीस कितें देवाच्या त्या आचित वळख नातले वरवीं ह्या संवसाराच्या आशेक ह्या संवसाराच्या आका लबदोन ह्या संवसारांत आमी बुडोवन येता. असे अनुभव जाल्ले आसात गी. जाता न्ही ब्रदर? वय वय हं? जाला मग वय तशें वय कितें जाता सांग जाता. ब्रदर. वय वय हं, आता आमी पयल्या बरो एक हप्त्याचे रितीरी बरो येताल्या जाल्यार इल्ले तेंप देवाचे उतार मागणे करचे बायबल वाचचे बरो मस्त आसता. मागीर मागीर जाता इल्ले उणें जाता. करेक्ट. सोडा वाटली मात बॅटरी डाऊन जावन येता. कित्याक म्हळ्यार आमी ते चड आनी चड आमकां गोतून हाडल्या देवाच्या उतरांत आमी चड वेळ कशी ना या आता देवान आमकां दिला ही बसाचे देणे आमी तांकां वेळ चड कशी काडल्या वरवीं आमी चिंता ते रितीरी गेल्यार मात्र आमी सत्तेन भरता ताच्या पर्यंत पवित्र आत्मा आमचे ते आसा ना तसो पुरो एक चिंता पुरो आसता आमचे ते. म्हळ्यार आमी आमच्या अनुभवगाचेर आसता चडावत आमकां थोड्या फावटी मागण्या घेतना काय म्हणटात लो उबे जाता. ते बरें थोडें जाता जायना म्हण न्ही पूण आमी ते अनुभवगाचेर न्ही आमी भावार्थांत जिवंक शिकयचे. भावार्थाक खंयचेय कनेक्शन नात खंयचेय सेन्सस कनेक्शन नात. भावार्थ म्हळ्यार देवाच्या उतरांत कितें बरयलां तें पातयेवचें. देवाचें उतर सांगता सतमंताल्या घसरल्या आसाची पदी म्हणटे म्हजें नांव नव्या भासांनी उलयताले पूण आमी सतमनचे बिलीव करचें आनी ते हांव कितें सत मानलां तें म्हज्या जिवितान हांवें कार्य करपाक घालचें. प्रेज वय वय गॉड. वय आमी पळयला न्ही जायतो लोक आमी पळयला थोडे फावटी रिट्रीटाक आयिल्ले दीस स्टार्ट करतात बायबल काणयोन सगळ्यांच्या घरा येचे उतार दिवचे कितें सांगचे कितें तांकां सगळे अंत ते हे जावन आसतात. मिसाकेचे येतात आराधन आर एकान ते बाग काणी येतात. तशेंच दीस वेता वेता वेताना तांचे ते तो एक काले जाता तो उजो पालोवन येता. सदावत एग्जाम्पल दिवचे तोटांत कोयर पुरा रास घालना उजो पेटयतात शर्मोन शर्मोन म्हणटात ताका घालतात. हांवें मस्त पळय एग्जाम्पल कित्याक म्हळ्यार तो कशें पेटता वयगी एक होय दीस पेटोवन आसता मागीर तो काले जाता वारें आयल्यार उबोन येता. पावस आयलो म्हळ्यार काले जाता ते काले जाता पुरा वेता पावसाक वयगी होय ताची एंत आसना. तुमी इल्लोसो घाल्यार ते काही आसना पावस आयल्यार पुरा ते वेता वारें आयल्यार पुरा उबोन येता. तशेंच जाला आमचे जिवितांत एक रिट्रीट अटेंड केले वा पवित्र आत्म्याचो तो उजो एक तो अनुभव जालो ते कितें जाल्ले त्या दीस आमी करता मागीर कितें जाता ह्या संवसाराच्या आका जावन दी लबदोन जावन दी वा आमकां इल्ले समस्ये आमचे ते आसले स्वार्थपण या संवसाराचे आशे आकांक्षा ते कालें करता आमचे ते तो पवित्र आत्मो उज्या रुपार तो पेटा जे आसलो दुसऱ्यांक तो उजवाड जाय जे आसलो दुसऱ्यांक मीठ जाय जे आसले तो उजो कितें जाता पालोवन पालोवन ह्या संवसाराच्या आशेक लबदोन ह्या संवसारांत बुडोवन ह्या संवसाराची भुरगीं जावन देवाच्या राजांत वळखूच नातले बरी जाता. प्रेज गॉड. केदळा तुमी जिबेच्या बासांनी चड आनी चड उलयतना ते दाळा पवित्र आत्मो ते तो उजो आनीक चड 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 जावचे बरी करता. ते दाळा आमी जेजू खातीर आमचे जिवीत कंटिन्यू करूंक जाता. प्रेज गॉड. हालेलुया. Hallelujah. मला सांगून जाता गे रोनाल्ड ब्रदर. Praise God, praise God. वय
आमी चिंताव आमकां म्हळ्यार आमी बॉर्न क्रिस्तांव आणि आमकां सकडी गुप्त आसा आणि आमकां कितें गुप्त आसा त्या प्रमाणे आमी जियेता. एक्चुअली अशें आसले आमी पयले सवयेचे क्रिस्तांव आसले आणि आमी रेतीरेक आयल्या म्हळ्यार आमकां गुप्त आसा पूण पळय हांव तूं कितें सर्तीक आसा म्हणून केदाळा आमचे उणेपण आमकां केदाळा कळचें म्हळ्यार आमी केदाळा एका मनशा थंय आतां एग्जाम्पल सांगचे जाल्यार आमी दोग जाण फ्रेंड्स जावच्या टायमार आमी एकामेका थंय उलोवन ते रिलेशनशीप ग्रोथ जाताना मात्र आमकां तो अनुभव जमचो मुकलो मनीस कसो आसा आणि हांव कसो आसा म्हणून. तशेंच आमी केदाळ देवाच्या उतरांत आयल्या उपरांत तातूंत आमी चड आनी चड टायम करसिता आणि आमचे रिलेशनशीप आमी बिल्डअप करता आणि आमी मुखार वरता ते दाळा मात्र आमकां तो देवाचो मोग आणि देवा तावन आमकां कितें जोडूंक आसा म्हणून आमकां कळचें. नाजाल्यार ताचे पयलीं आमकां कितेंय कळना. आमी ओन्ली कितें आसा म्हळ्यार आमकां कशें आमच्या मलगडे सांगतात त्या प्रमाणे आमी आमचें जिवीत मांडून हाडटा. बट आमकां केदाळा तें कळचें म्हळ्यार ते रिलेशनशीप केदाळा ग्रोथ जाता आमचें. त्या खातीर जेजू लूक 5:31 म्हणटा भलायकी आसलेल्यांक वैजांची गरज ना, ताची गरज आसा पिडेस्तांक. त्या खातीर पिडेस्त कोण म्हणून आमकां कळाचे. हर एकल्याक हांव पिडेस्त की हांव समा सांगी हें उतर म्हाका कळनासतना हांवें रिलेशनशीप जोडूंक जायना. त्या खातीर म्हजे कडेन कितें उणेपण आसा म्हाकाच गुर्तू ना. तें कळचें केदाळा म्हळ्यार म्हजे संबंध रिलेशनशीप विथ गॉड ते दाळा मात्र म्हाका कळचें. वय गे ब्रदर, वय गे सिस्टर. वय ब्रदर. प्रेज गॉड. पवित्र आत्म्याचो तो उजो आमचे लागी आसतना आमी त्या जेजूच्या त्या संगतपणांत आमी आसता ताच्या त्या प्रेझन्सार केदाळा इवन आमी आतां जिबेची भास चड आनी चड उलयतना आमकां आमी त्या पवित्र आत्म्याच्या संगतपणांत ते रावोंक जाता. त्या रिलेशनशिपांत तो एकवट तो संबंध आमी घट करूंक जाता. आमी थोडे फावटी पळया ते जिबेची भास मोनांत तांतू कांय प्रयोजन ना. आमी केदाळा इल्लेशे तोंड उक्तेकन किंवा आमी केदाळा उलयता ती पवित्र तो उजो आनीक पॉवरफुल जावन आमकां यूज करता. संवसाराच्या पोंता पोंतांनी फर्स्ट आमी पळयले स्क्रिप्चर धर्मदूताची कृत्या 1:8 ते पळयले. सगळ्या समारियांत जुदेयांत सगळ्या संवसाराच्या पोंता पोंतांनी आमी वचून साक्ष जावंक जाता आमच्या जिविता वरवीं. प्रेज गॉड. हालेलुया. त्या देखून तो उजो केदाळ पेटानातले पालवून वसानातले बरे उजो आनीक चड पॉवरफुल जावन आनीक चड चड काले जलचे बरे आमी पळोवंक जाय. ताका आमी त्या एकांतो आसा जे जाल्यार जिबेची भास आमी फर्स्ट बेनिफीट पळयले. जिबेची भास प्रेज गॉड. केदाळाय तशें जायना आमचें जिवीत. एक रिट्रेटाक गेल्ले हांव एक दिसांनी आमी थंय जावन येता आनी येवन आमी स्टार्ट करता. इवन ट्रेनार म्हणल्यार स्टार्ट करता, बसार म्हणल्यार स्टार्ट करता. सगळे आमी स्टार्ट करता. देवाचे उतार दिजे, देवा बुक्स दिजे वा हें एक स्टार्टिंग 1 दीस 2 दीस 3 दीस मागीर खाल्याक तो ऑफ जाता म्हणून सांगल्यार आमकां गुत्तू ना. आमकां बापान ती मोगाची भास दिल्या ती आमी उलोवंक जाय. आमी कंटिन्यू त्या रिलेशनशिपान जाय. आमी कंटिन्यू ते टंग्स प्रेयर करूंक जाय. जिबेच्या भासांनी आमी उलोवंक जाय. तो उजो आनीक चड आनी चड पेटोवंक जाय म्हणून. प्रेज गॉड. केदाळा आमी टंग्स प्रेयर करता त्या दाळा सैतान आमकां लागीं येवंक साध्य ना. केदाळा आमी डाऊन जाता. आमी ते जिबेच्या भासांनी उलोवचे वा ते रिलेशनशीप त्या पवित्रतेच्या संबंधांत आमी फाटी येता. त्या दाळा सैतान आमकां कितें करता काले करता ह्या संवसाराच्या आशेक ह्या संवसाराच्या ओडणेक आमकां व्हरता. हे दाळा आमी चड आनी चड जिबेच्या भासांनी उलयता सैतान आमकां करूंक साध्य ना. हे दाळे आमकां तो
केदाळे आमकां टच करूंक साध्य ना आमच्या मनांत नाका जाल्ले आमचे टॉट्स मुखांतर जावन दी वा तेदाळे तशेंच आमकां टॉट्स येतात मनांत फॉर एग्जाम्पल वा कॅन्सर पिडा आसून दी वा खंयचे हेल्थ इश्यू आसून दी हांव सांगता जेजूच्या गायांनी हांव गुण जाल्या म्हण जाल्यार मनांत कितें हाडटा हें कशें साध्य आसा दूख तशीच आसा न्ही तुका किमो तुजी तशीच चलता न्ही वा तुजे सायड इफेक्ट तशेंच आसा न्ही अशें मनांत आमकां टॉट्सान घालता म्हळ्यार ते सैतानान आण घालचे ते घालतना त्या टायमार इमिडिएट ना हांव जेजूच्या गाया वरवीं गुण जाला म्हणून एक 4-5 पटी सांगून केदाळा तुमी इमिडिएट जिबेची भास उलोवंक शकतात उलयतात त्या दाळा तो सैतान ते टॉट्सान घालूंक साध्यत ना प्रेज गॉड हालेलुया सैतान आमकां या संसाराच्या खंयच्याय वडणेक ओन व्हरूंक साध्य ना प्रेज गॉड हालेलुया सांगा ब्रदर आनी कोणाकी आनी कोणाकी उलोवंक आसा गी आमी आज एक बेनिफिट्स पळयले नेक्स्ट बेनिफिट्स नेक्स्ट पळया आनी यात बेनिफिट्सा विशयांत कालय सांगूंक आसा गी अर्थ जाले गी ना गी आमी जिबेची भास चड उलयचे म्हणून उरपा वा आशे येता गी जिबेच्या भाशे विशयान समजले की कितेंय डाऊट आसा जाल्यार विचारा इवन युट्यूबार पळयतले आसल्यार तुमी घाला चार्ट्सांत ह्या टॉपिका विशयान मात्र कित्याक ही मस्तू गरजेचें जावन आसा हांव कित्याक म्हजीच हांव टेस्टमनी सांगचे जाल्यार हांव हे टिचींग मेळचे पयलें हांव पयलें मस्तू सेवा करनासलें सेवा करनासल्यार त्या एका सेवेंत फ्रुटफूल म्हाका पळोवंक जायनातलें एक फ्रूट पळोवंक जायनातलें आनी काले जाताले एक 2 दीस सेवा करची वा तिसरे दीस ओगेत बसचें म्हळ्यार ह्या संवसाराची वडणी दोनी वेताले ते करीचे म्हण आशा आसल्यार करूंक जायनातलें वा हेरांक देवाचें उतर दिल्यार तांती एक आमकां समाधान नातलें आनी दिवंकी भियोन दिताली हांव कितें कोणी अटॅक करतात किंवा कितेंय आमकां जाता गी म्हणून तेले एका भियांत आमी आसल्या केदाळा म्हाका एक टंग्साचे बेनिफिट्स म्हाका कळ्ळे आनी कंटिन्यूस आमी जिबेच्या बसांनी हांवें उलोवंक स्टार्ट केलें आनी आतां इवन आमी सगळो दीस इवन जर्नी करतना तिशीन येतना मिनिस्ट्रीक वेताना केदाळा हांवें स्टार्ट केलें आमची मिनिस्ट्री ग्रोथ जावंक स्टार्ट जाली हेरांक देवाचे उतार दिवचे जावं दी खंयचे बेन आसतना वा वचून दिवचे जावं दी सगळ्या एरियांत आतां एक दीस फ्री नासतना कंटिन्यूस आमी वचून दिवन आसा म्हळ्यार आमी पयले सकाळी उठून एटलिस्ट हाफ एन आवर चार्ज करी आमची बॅटरी देवाच्या उतरां सांगाता जिबेची भाशे मुखांतर कशें एक मोबायल आमी यूज करीचे जाल्यार चार्ज जाय गी तशेंच आमचो आत्मोय आमी चार्ज करूंक जाय या जिबेची भास उलोवन चार्ज करचे मस्त गरजेचे जावन आसा केदाळा जिबेच्या भासांनी उलोवन आमी हेरांक देवाचे उतार दिवंक येता गी तांतू फ्रूटफूल आमी पळोवंक जाता ते फ्रूट आमी पळोवंक जाता तो आत्म देवाच्या राजाक हाडूंक साध्य आसा प्रेज गॉड हालेलुया जाल्यार सांगूंक आसा गी अर्थ जाले गी वा कोणी सायलेंट आसात उलया वय उलोवंक सिस्टर जाय सांग ब्रदर अर्थ झाले प्रेज गॉड आनी कोणाकी Praise God, sister. प्रेज द लॉर्ड 2 Timothy 1:6-7 ते वाक्य घालतात तुम्ही सांगायला लागताच ऍडिशन ओके ओके घालता ब्रदर घालता सांग Timothy chapter 1:6-7 घालतात गी ब्रदर
तुम्ही मोबाईलांत असल्यार वाचा सिस्टर तेंत बायबल. हांव इंग्लिशान वाचता. ओके ओके. Therefore, I remind you to fan into flame the spiritual gift God gave you when I laid my hands on you. For God has not given us a spirit of fear, but of power, love, and self-control. तुम्ही कोंकणींत वाचतात गी. ह्या पासत हांवें तुजे वयर हात दवरलेल्या वेळार देवान तुका दिल्ल्या देण्याचे खेंड जळाशे कर म्हणून हांव तुका उलो दिता. देवान आमकां भिवूं करता तो आत्मो दिवंक ना, आमकां बळवंत, मोगाळ आनी स्वानियंत्रीत करता तो आत्मो दिला. हांगासर सांग पावलो तिमोथीक प्रेरण दिता, म्हळ्यार एनकरेज करता. तूं ते जे तुका स्पिरिच्युअल गिफ्ट्स दिला ते तूं फॅन कर, फ्लेम कर, म्हळ्यार ते उजो आनी चड पेटा अशें तूं कर अशें म्हणून एनकरेज करता. ते करपा आमकां फ्री मेळ्ळा, सर्व देणी आमकां फ्री मेळ्ळा, पण ते दवरूंक न्ही आमच्या इतल्याक, ते वापरूंक तो आमकां उलो दिता आनी करेक्शन करूंक करया. ओके ओके. प्रेज गॉड. थँक्यू सिस्टर. आनी कोणाक उलोवंक आसा गी. हॅलो सिस्टर, म्हाका सांगूंक सांग सांग. जिबेच्या बद्दल उलोवचें आमी. म्हाका हे विशयान मस्त बरें लागता. कशें म्हळ्यार आमी बापा कडेन उलयता शिवाय कोणाय कडेन आमी उलयना. आनी अशें हे सैतान एकय बस कळना, तो आमचे तोंड पयस धांवता. आमकां येवचे हर एक कले विचार, कले मनांत विचार येवचे ते सगळे नपैज जाता. बापा कडेन उलयतना आमी बाप आनी हांव म्हणून आमकां मस्त क्लोज बापा वाटूक मस्त आमी संबंध लागशिल्ल्यान उलयले बरें म्हाका भोगता. हे म्हाका मस्त बरें लागलें उतर. प्रेज गॉड. प्रेज गॉड. आनी कोणी सांगेत गी एक ल्हान ल्हान टेस्टमनी, म्हळ्यार जिबेची भास उलयतना, म्हळ्यार तेच टॉपिक वयर आसा. एक लायन कशें तुमकां. प्रेज गॉड. प्रेज गॉड. कोणाक ना म्हण चिंता, कोणाक उलोवंक ना गे. तशें जाल्यार आमी थँक्स गिवींग प्रेयर करया. नेक्स्ट बेनिफिट्स नेक्स्टान तुतां शिकया. आतां एक बेनिफिट्स आमी शिकले केदाळा पवित्र आत्म्याचो तो उजो आमचे थंय ह्या संवसाराच्या ओडणीक लागून आमी पडनाशे, आनी की चड आनी चड जिबेच्या भासांनी उलयतना तो उजो चड आनी चड पेटता म्हण. चड आनी चड जालें म्हणटात ताका, चड आनी चड हें जाता म्हण तो. प्रेज गॉड. प्रेज गॉड सिस्टर. कोणी थँक्स गिवींग प्रेयर एकली करा करतात गी. करिजे गे सिस्टर, करिया गे. कर सिस्टर. अर्घां तुका मोगाळा बापा, अर्घां तुका सुम्या जेजू, अर्घां तुका पवित्र आत्म्या. आयच्या वर्त्या दिसा खातीर आमकां मस्त खोटी समजणी नातली. जिबेच्या बसाचे अर्थच समजनातलो. आमी चिंताले हे बेश्टें जालें तरी उलयतात, जालें तरी बडबड करतात अशें लागतालें. पूण ही जिबेची भास आमी बापा लागीं उलोवचे सोड दुसरे कोणा लागीं आमी उलयना, आनी ही बापाक मात्र समजता ही भास. तशें हे भयणी मुखांतर आमकां हे मस्त खोटी समजणी मेळ्ळ्या, आनी ती म्हाका मस्त आमकां आयकूंक बरें लागता, समजता. आनी सैतानाक आमकां कांयच येडे मेळना. दुसरे मोतीक आमकां हिराराय बेजाराय कली जाताना आमी जिबेच्या भासांनी उलयल्या क्षण आमी बापा सांगात एकवटता. ते म्हाका आमकां समजणी मेळलेल्या खातीर सोम्या जेजू आमी तुका अर्घां दिता. पवित्र आत्म्या तुवें आमच्या मतीक उजवाड घाल्ल्या अर्घां दिता. ह्या भयणी मुखांतर मस्त फावटी आमकां मस्त समजणी नातल्यो ह्या जिबेच्या भाशेच्या विशयांत. त्या देखून काळजांत अर्घां दिता. हे मागणें करता सोम्या
जेजूच्या नावान आमेन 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 आमेन.